ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसंयसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे। समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यात् ईस्यात् सार्वभौमः सार्वायुष आन्तादापरार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्रेषश्लोको विहितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसन्गृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। पितृपूजा मंत्र। आयात पितरः सौम्या गंभीरैः पतिभिः पूर्व्यै प्रजासमभ्यं तततो रयिञ्च दीर्घायुत्वञ्च सतसारञ्च सकृदाचिन्नम्बर्णां मृदुस्योनं पृथुभ्यस्त्वापराम्यहम् अस्मिन् सीदन्तु मे पितरः सौम्याः पितामहः प्रपितामहः सानुहैः सह उत्तीरतमवरवुद्भरसवुन्मध्यमा पितरः सौम्यासः असुम्य ये योरवृगा आरुदज्ञास्तेनो वन्तु पितरो हवेषु आङ्गीरसो नः पितरो न भग्वा अतर्वाणो बृहवः सौम्यासः देशाहां वयं सुमतौ यज्ञियानहम् अभिपत्रे सौमनसे स्यामः आयन्तु नः पितरः सौम्यासो अग्निष्वात्था पतिभिर्देवयानैः अस्मिन् यज्ञे स्वतया परित्रुवन्ते अवन्तस्मान्। आयन्तु नः पितरः सौम्यासो अग्निष्वाक्ताः पतिभिर्देवयानैः अस्मिन् यज्ञे स्वतह्यामतन्वती ब्रुवन्तु ते अवन्तस्मान्। ऊर्ध्वं वहन्ति रथं कृतपयकीलालं परिसृदहं स्वता आस्तर्पयत मे पितॄन्। ऊर्ध्वं वहन्तीरमृतं कृतं पयकीलालं परिसृदः स्वता आस्तर्पयत मे पितॄन्। पितृभ्यः स्वधाविभ्यः स्वधा नमः पितामहेभ्यः स्वधाविभ्यः स्वधा नमः प्रपितामहेभ्यः स्वधाविभ्यः स्वधा नमः। ये चेकपितरो ये चेनेहयाहुं च विद्मा या उचन प्रविद्म अग्नेथान् वेत्तयति ते जातवेदस्तया प्रत्यहं स्वतह्यामतन्तु मधुवाथारुथायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्नः सन्तोषतीः मधुनक्तमुदोषशी मधुमात्पार्थिवहं व्रजः मधुध्यौरस्तु नः पिता मधुमाह्नो वनस्पतिर्मधुमाहुम् अस्तु सूर्य
माध्वीर्गावो भवन्तु नः मधु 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 देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च नमः स्वधायै स्वाहायै नित्यमेव नमो नमः देवताभ्यः पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च नमः स्वधायै स्वाहायै नित्यमेव नमो नमः समस्त संपत् समावाप्ति हेतवः समुत्तवात् कुलधूमकेतवः अपार संसार समुद्रसेतवः पुनन्तु मां ब्राह्मण पाद पांसवः आदिव्याधिहरं नृणां मृत्यु दारिद्र्यनाशनं श्रीपुष्टिकीर्तितं वन्थे विप्रश्रीपादपङ्कजं विभ्रौकदर्शनात् सत्यः श्रीहन्ते पापरायशयः वन्दनान् मङ्गलावाप्तिरचनादच्युतं पदं तद्विष्णोः परमं पदं सदा पश्यन्ति सूरयः दिवीव शुररथं तद्विभ्रासो विभन्यवो जागृवाहुः सस्वमिन्तते विष्णोर्यत्परमं पदं विश्वे देवाः शृणुधेमहं हवं मे ये अन्तरिक्षे यौपत्यविष्टः ये अग्निजिह्वा उत वा यजत्र आसध्यास्मिन् पर्हिषि मातयध्वम् आकर्षन्तु महाबाहा विश्वे देवा महाबलाः ये अत्र विहिताः श्राद्धे सावधाना भवन्तु ते या दिव्या आपपयसा सम्भवोर्या अन्तरिक्ष उतः पार्थिवीर्याः हिरण्यवर्णायज्ञास्तना पश्चगुश्यो न भवन्तु यन्मे माता पितामही प्रपितामही प्रलुलोपश्रध्यनुवृता तन्मे धेतः पितामहो प्रपितामहो वृङ्था मा पुरन्यो वपद्यतां यास्तिष्ठन्ति या तवन्ति या आत्रोऽग्निः परितष्टुषी अद्भिर्विश्वस्य भद्रीभिरन्तरन्यं पितुर्तते अन्तर्थे पर्वतैरन्धर्मह्या पृथिव्या आविर्तिग्भिरनन्थाभिरन्तरन्यं पितामहात्तते अन्तर्तरुतुप्पिरहो रात्रैश्च सन्तिभिः अर्थमा आसैश्च मासैश्चान्तरन्यं प्रपितामहात्तते एष ते ततमतु माहुम् ऊर्मिस्सरस्वान् ह्यावग्निश्च पृथिवी च तदा दावद्यश्च मात्रा तावतीं त एतां मात्रां तथामि यातग्नि रक्षितो उपस्तद एवं मह्यं पित्रोक्षितोऽनुपस्तद अनुपदस्तस्वथापवतां त्वहं स्वतां तैः सहोपजीवर्चस्थे महिमा एष ते पितामहमधुमाहुम् ऊर्मिस्सरस्वान् ह्यावान् वायुश्चान्तरिक्षञ्च तावद्यस्य मात्रा तावत्तीं त एतां मात्रां तथामि यथा वायुरक्षितोऽनुभवदस्त एवं मह्यं पितामहायाक्षितो अनुपततस्तः स्वतापवतां त्वहं स्वतां तैः सहोपजीवसामानि ते महिमा एष ते प्रपितामहमधुमाहुम् ऊर्मिस्सरस्वान् ह्यावानादित्यश्च द्यौश्च दावद्यस्य मात्रा तावतीं त एतां मात्रां तथामि यथादित्योक्षितो अनुपदस्त एवं मह्यं प्रपितामहायाक्षितो अनुपदस्तः स्वतापवतां त्वहं स्वतां तैः सहोपजीवयजोऽहं शीते महिमा अपेतवीतविच सर्वथाथो ये एत्रस्तपुराणा ये च नूतना अतादितं यमोवशानं पृथिव्या अग्नरन्निमं पितरो लोकमस्मै सह वै देवानां सासुराणां च यज्ञौ प्रददावास्तां वयहं स्वर्गं लोकमेष्यामो वयमेष्याम इति ते सुरासन्नह्य सहसैवाचरन् ब्रह्मचर्येण तपसैव देवास्ते सूरा अमुह्यहंस्ते न प्रजानहंस्ते परा आभवन्धेन स्वर्गं लोकमायन् प्रासृतेन वै यज्ञेन देवा स्वर्गं
अयन्न प्रसृतेन सूरान् परापावयन प्रसृतो ह वै यज्ञोपवीतिनो यज्ञो परसृतोऽनुपवीतिनो यत्किञ्च ब्राह्मणो यज्ञोपवीतीत्यतीते यजत एव तत्तस्मात् यज्ञोपवीत्योऽवतीत याजयेद्यजेतवा यज्ञस्य प्रसृध्याजिनं वासो वा दक्षिण उपवीय दक्षिणं बाहुमुत्तरते वा तत्ते स्वयमिति यज्ञोपवीतमेतदेव विपरीतं प्राचीनावीतकं संवीतं मानुषं रक्षाहुंसि हवा पुरोनुवाके तपोघ्रमतिष्ठन्तत्थान् प्रजापतिर्वरेणोभामान्त्रयत तानि वरमवृणीदादिध्यो नो योत्था इति तान् प्रजापति प्रब्रवीत् योदतयद्वमति कस्मादुत्तिष्ठान्तकं हवाधानि रक्षाकस्यादिथ्यं योदयन्ति यावत्तस्तमन्वाकत्तानि हवा एतानि रक्षाहंसि गायत्र्याभिमन्त्रितेनांसा साम्यन्ति ततु हवा एते ब्रह्मवादिनः पूर्वाभिमुखाः सन्ध्यायां गायत्र्याभिमन्त्रिता आप ऊर्ध्वं विक्षिपन्ति ता एथो आपो वज्रीभूत्वा तानि रक्षाहंसि मन्ते हारुणे द्वीपे प्रक्षिपन्ति यतः प्रदक्षिणं प्रग्रवन्ति तेन पाप्मानमवथुन्वन्त्युद्यन्तमस्तं यन्तमादित्यमविध्यायन् कुर्वन् ब्राह्मणो विद्वान् सकलं पत्रमश्नुते शवा एषावादिथ्यो ब्रह्मेति ब्रह्मैव सन् परब्रह्माभ्येति एवं वेथा पृथिवीते भात्रं जौरविधानं ब्रह्मणस्त्वमुखे जुहोमि ब्राह्मणानां त्वा प्राणाभानव्योः जुहोम्यक्षितमसि महिषां श्रेष्ठामुत्रामुष्मिन् लोके इदं विष्णुर्विचक्रमे त्रेतानि तते पतं समूढवस्य बाहुं सुरे इदमिदं हव्यममृतस्वरूपमादृभ्येर्तत्तन्तास्य मानमन्नं च ब्राह्माहं च ब्रह्मभोक्ता च ब्रह्मकयेयं भूमिर्गदाधरो भोक्ता स्वर्णमयं पात्रमक्षवलयच्छायां गयायां विष्णुपादादिसमस्तपादेषु दत्ताम् एको विष्णुर्महद्भूतं पृथग्भूतान्यनेकजः त्रीन् लोकान् व्याप्य भूधात्मा पुङ्क्ते विश्वभुगव्ययः ईशानविष्णुः कमलासनकार्तिकेयवग्नित्रयार्गरजनी च गणेश्वराणाम् क्रौञ्चामरेन्द्रकलशोद्भवकश्यपानां पादान्नमामि सततं पितृमुक्तिहेतोः श्रद्धायां प्राणे निविष्टोऽमृतं जुहोमि शिवो मा विशाप्रदाहाय प्राणाय स्वाहा श्रद्धाय आमवाने निविष्टोऽमृतं जुहोमि शिवो मा विशाप्रदाहाय अपानाय स्वाहा श्रद्धायां प्राणे श्रद्धायां ध्याने निविष्टोऽमृतं जुहोमि शिवो मा विशाप्रदाहाय ध्यानाय स्वाहा श्रद्धायामुधाने निविष्टोऽमृतं जुहोमि शिवो मा विषप्रदाहाय उधानाय स्वाहा श्रद्धायागसमाने निविष्टोऽमृतं जुहोमि शिवो मा विषप्रदाहाय समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा ब्रह्मणि महात्मा अमृतत्वाय अक्षन्नमयी मदन्तहव्यप्रिया अदूषत अस्तोक्षतस्वभानवो विभ्राणविष्टयामथी योजान्विन्द्रते हरिः ये अग्निदत्ता येनाग्निदत्ता ये वा जाता कुले मम भूमौ दत्तेन पिण्डेन तृप्ता यान्तु पराङ्गतिम् आमावाजस्य प्रसवो जहं याधाद्या वा पृथिवी विश्वशम्भु आमाकन्तां पितरा मातरा चामसोमो अमृतत्वायकं याद नमो उपवीदं பண்ணிக்கொண்டு பிதாவை நமஸ்கரிக்க வேண்டும். நமஸ்கரித்துக் கொண்டு நமஸ்காரம் செய்து கொண்டே பின்வருவற்றை கூற வேண்டும்.
உபவிதத்தில் சொல்ல வேண்டியது. நமோ வப்பிதரோ ரசாய நமோ வஹ பிதரோ சூக்ஷ்மாய நமோ வப்பிதரோ ஜீவாய நமோ வப்பிதரஸ்வதாயை நமோ வப்பிதரோ மன்யவே नमो वप्पितरो घोराय पितरो नमो वो एतस्मिन् लोके स्तयूष्मागस्ते एनो येऽस्मिन् लोके मां तेनुय एतस्मिन् लोके स्तयूयं देशां वसिष्ठा भूयास्तयेऽस्मिन् लोके देशां वसिष्ठा भूयासम् अभिवादये वासिष्ठकौण्डिन्यगोत्रः वत्समसूत्रः दिश्यः अध्यायस्य सुन्दरराजप्रमाणमहम् अस्मि वो இவ்வாறு அவரவர்கள் தன்னுடைய அபிவாதையை தகப்பனாருக்கு செலுத்த வேண்டும், பெரியோர்களுக்கு செலுத்த வேண்டும். தன் கோத்திரங்களை சொல்லிக்கொண்டு செலுத்துவது உத்தமம். தாதாரோ நோ அபிவர்த்தந்தாம் வேதாஹ சந்ததிரேவனஹ ஸ்ரத்தாச்சனோ மா வியபகாத் பகூதேயஞ்சனோஸ்து அன்னஞ்சனோ பகூ பவேததி தேகம் சலபேமஹி யாசிதாரஸ்சன சந்துமாய नस्सन्तुमाचयासिष्मै कञ्चनः स्वादुषहुं सतः पितरो वयोता कृश्रेश्रितः शक्तिवन्तो कबीरा चित्रसेना इक्षुबला अमृद्रुद्रसा सतो भीरा उरवो भ्रातस्साः ब्राह्मणासः पितरः सोम्यासः शिवेनोऽध्यावा पृथिवी अनेहसाः भूषाणः पादुदुरिक्था त्रितावृतो रक्षामाकीर्णो आकसकं सत ईशतः सुपर्णं वस्ते मृगो अस्याथन्थो गोभिः सन्नत्था पतति प्रसूता यत्रा नरः सञ्च विचत्रवन्ति तद्रास्मभ्यमिषवः सन्मयहं सन् अक्षय्यम् अष्टापष्टावन्येषु दिष्णियेषु वा तताद्यष्टाचबाः पशवः पशुनेवाववृन्थे षण्मा आज्झालीये षट्वारुतवः खलु वै देवाः पितरऋतूनेव देवान् पितॄन् प्रीणाति वाजे वाजे वाजिनो नो धनेषु बिभ्रा अमृतो ऋतज्ञाः अस्य मत्वः पिबतमादयत्वं तृप्तायातपतिभिर्देवयानैः पुत्रान् पौत्रान् अभिदर्पयन्ति रावो मधुमतीरिमाः स्वतां पितृभ्यो अमृतं दुहाना आपो देवीरुप यागस्तर्पयन्तु बृहस्सामक्षत्र वृद्धवृष्णियं तृष्टभौजः सुवितमुह्रवीरम् इन्द्रस्तोमेन पञ्चदशेन मध्यमितं वादेन सकरेण रक्ष बृहत्सामशत्र वृद्वृद्ध वृष्णियं तृष्टुभौजा सुपितमुग्रवीरम् इन्द्रस्तोमेन पञ्चदशेन मध्यमितं वादेन सकरेण रक्ष देवपूजा मंत्र आपो वा इतहं सर्वं विश्वाभूतान्यापः प्राणा वा आपः पशव आपोन्नमापो मृदमापश्यम्राडापो विराडापश्वराडापश्चन्दागस्जो शापो ज्योतिगशापो यजुगशापः सत्यमापः सर्वा देवता आपो भूर्भुवः सुवरोम् पवनराजाय विद्महे पाञ्जसन्याय धीमहि तन्नः शङ्खः प्रचोदयात् पवनराजाय विद्महे पाञ्जसन्याय धीमहि तन्नः शङ्खः प्रचोदयात् गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाम् उपमस्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोदिभिश्रीदसातनम् त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृधात् गौरीमिमाय सलिलानि दक्षत्येकपति द्विपति च चतुष्पति अष्टापति नवपति बभूवशी सहस्राक्षरा परमे व्योमन्
गौरीमिमाय सलिलानि दक्ष्यत्येकपति द्विपति च चतुष्पति अष्टापति नवपति बभूवशी सहस्राक्षरा परमे व्योमन् गन्धद्वारां दुराधरिषां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां त्वामियोपह्वये श्रियं गन्धं समर्पयामि। निधनपतये नमः निधनपतान्तिकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिङ्गाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिङ्गाय नमः सुवर्णाय नमः सुवर्णलिङ्गाय नमः दिव्याय नमः दिव्यलिङ्गाय नमः भवाय नमः भवलिङ्गाय नमः सर्वाय नमः सर्वलिङ्गाय नमः शिवाय नमः शिवलिङ्गाय नमः ज्वलाय नमः ज्वललिङ्गाय नमः आत्माय नमः आत्मलिङ्गाय नमः परमाय नमः परमलिङ्गाय नमः एतत्सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम् अर्चनं दूरसि दूर्वदोर्वन्तं दूर्वतं योऽस्मान् दूर्वतितं दोर्वयं वयं दूर्वामस्त्वं देवानामसि सस्निधमं पप्रिधमं ज्येष्ठधमं वह्निधमं देवहुदमहृदमसि हवर्धानम् त्रहम् अश्वमाह्वाहार्मित्रस्य त्वा चक्षुषा प्रेक्ष्यमाभिर्मा संविक्था माध्वा एकं शिशं धूपमाघ्रामयामि दूरसि दोर्वदोर्वन्तं दोर्वतं योऽस्मान् दोर्वतितं दोर्वयं वयं दोर्वामस्त्वं देवानमसि सस्निधमं बभ्रिधमं ज्येष्ठधमं वह्निधमं देवहुतमहृदमसि हवर्धानं दृहम् अश्वमाह्वाहार्मित्रस्य त्वा चक्षुषा प्रेक्ष्यमाभिर्मा संविक्था माध्वाहम् एहं शिशं धूपमाघ्रापयामि सप्रदस्सवां मे गोपाय एष सप्याः सपासतः धानि इन्द्रियावतः गुरु सर्वमायुरुपासताम् अहेवोत्नियमन्त्रं मे गोपाय यं ऋषयस्त्रयी विथा पितुः ऋषः सामानि यजूहं शिसाहि शिरं वृधा सताम् अलङ्कारदीपं दर्शयामि पञ्चहुतो ह वै नामैषः तां वा एतं पञ्चहुतहं सन्तं पञ्चहोतेऽध्यासक्षते प्रोक्षेण प्रोक्षप्रिया इव हि देवाः पञ्चहारातिदीपं दर्शयामि गायत्रो वै पर्णः गायत्रा पशवत्तस्मात् त्रीणि त्रीणि पर्णस्य पलासानि कृपता गायत्री गायत्री दीपं दर्शयामि बुद्धिभ्यस्जातवेथो भग्नं नरतिं मम पशुहं च मव्यमावह जीवनं च दिशो दिशा मानाहिंसेर्जातवेथो कामस्वं पुरुषं जहत् अभिप्रदग्न आहहि श्रियामा परिपातया एकहारतीदीपं दर्शयामि हिरण्यपात्रं मतोः पूर्णं तथाति मतभ्योऽसानीति एकथा ब्रह्मण उपहरति एकतैव यजमान आयुस्तेजो ददाति पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते पूर्णकुम्भदीपं दर्शयामि ॐ भूर्भुवः सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् देवसवितः प्रसूव सत्यं त्वत्थेन परिषिञ्चामि ऋतं त्वा सत्येन परिषिञ्चामि अमृतोपस्थरणमसि प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा यानाय स्वाहा उतानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा महानैवेद्यं निवेदयामि अमृतापिता नमसि
भूहीबलसमायुक्तं नाहवल्लीदलद्वितं कर्पूर्णचूर्णसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यताम् कर्पूरताम्बूलं समर्पयामि सोमो वा एतस्य राज्यमातत्ते यो राजासन् राज्यो वा सोमेन यजते देवसु वा मेधानि अवीहं शिभवन्ति एतावन्तो वै देवानाहं सवाः त एव तस्मै सवान् प्रयच्छन्ति त एनं पुनः सुवन्ते राज्याय देवसु राजा भवति न तत्र सूर्योपाधिनच्छन्द्रतारकं नेमा विद्युतोभान्ति कुतोऽयमग्नि तमेव पान्तमनुपाति सर्वं तस्य पासा सर्वमिदं विपाति कर्पूरनीराञ्जनदीपं दर्शयामि योऽभां पुष्पं वेथ पुष्पवान् प्रजावाहन् वसुमान् भवति चन्द्रमा वा अपां पुष्पं पुष्पवान् प्रजावाहन् वसुमान् भवति ॐ तद्ब्रह्म ॐ तद्वायुः ॐ तदात्मा ॐ तत्सत्यम् ॐ तत्सर्वम् ॐ तत्पुरोर्नमः अन्धच्छरदिभूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु त्वं यज्ञस्त्वं वषट्कारस्त्वं इन्द्रस्त्वहं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः त्वं तताप आपो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्मभोर्भुवः सुवरो न कर्मणा न प्रजया दानेन द्याकेनैके अमृतत्वमानसो परेण नाहं निहितं गुहायां विप्राजते दत्यतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्था संन्यासयोगात्यतयः शुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके तु पराहान्तकाले परं मृदात् परिमुच्यन्ति सर्वे तह्रं विभावं परवे स्वबोधं यत्पुण्डरीकं द्रुमाद्यसग्रस्तं तत्रापि दह्रं गहनं विशोगस्तस्मिन् यन्धस्तदुपासितव्यं यो वेदादौ स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य परमेश्वरः मन्त्रपुष्पं समर्पयामि ॐ तत्सत् ब्रह्मार्पणमस्तु ॐ क्लीं ब्रह्मदेवाय नमः ॐ क्लीं ब्रह्मदेवाय नमः ॐ क्लीं ब्रह्मदेवाय नमः ॐ श्रीकुलदेवताभ्यो नमः ॐ श्रीं कुलदेवताभ्यो नमः ॐ श्रीं श्रीकुलदेवताभ्यो नमः ॐ श्रीकुलदेवताभ्यो नमः पितृदेवताभ्यो नमः पितृदेवताभ्यो नमः पितृदेवताभ्यो नमः सुमङ्गल्यदेवताभ्यो नमः सुमङ्गल्यदेवताभ्यो नमः सुमङ्गल्यदेवताभ्यो नमः शुभमस्तु। राजातिराजप्रसज्ञसाहिनेः नमो वयं वैः श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैः श्रवणो तथाथो राजातिराजप्रसज्ञसाहिनेः नमो वयं वैः श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैः श्रवणो तथातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ओम यक्षेशाय च विद्महे वैश्रावणाय धीमहि धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं देहि धावय श्री कुबेराय नमः। यक्षेशाय विद्महे वैश्रावणाय तन्नो कुबेर प्रचोदयात्। श्री लक्ष्मी कुबेर कटाक्षसिद्धिरस्तु। ओम श्रीं ह्रीं हैं ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः सौः क्लीं ऐं श्री लक्ष्मी कुबेर धनधान्य कटाक्षसिद्धि साधय साधय सिद्धि साधय साधय। श्री लक्ष्मी कुबेर आशीर्वादं कटाक्षं साधय साधय। தூப தீப நைவேத்தியம் சுவாமிக்கு வீட்டில் கோவிலில் செய்யும்போது சொல்ல வேண்டிய மந்திரங்கள். அபசர்பந்து தே பூதா ஏ பூதா புவி சம்ஸ்திதா ஏ பூதா விக்னகர்த்தாரஸ்
वेगश्चत्तु शिवाज्ञया धूपम् दूरसिदोर्भदोर्वन्थं दोर्वथं योऽस्मान् दोर्वतितं दोर्भयं भयं दोर्वामः धूपमाग्रापयामि धूपानन्तरम् आचमनीयं समर्पयामि दीपम् पूरिध्यग्नौ प्रतिष्ठति भुव इति वायौ सुवरादित्ये मह इति ब्रह्मणि आप्नोति स्वराज्यम् आप्नोति मनसस्पतिं वाक्पतिः चक्षुष्पतिः श्रोत्रपतिर्विज्ञानपति एतत्तथो भवति आकाशशरीरं ब्रह्म सध्यात्मप्राणारामं मन आनन्दं शान्तिः समृद्धममृतम् इति प्राचीने योऽध्योपास्व अलङ्कारदीपं दर्शयामि दीपानन्तरम् आचमनीयं समर्पयामि पुष्पै पूजयामि पञ्चाहुतो हवैनामैषत्थं वायेतं पञ्चाहुतहं सन्तं पञ्चहोतेऽध्या सक्षते प्रोक्षेण प्रोक्षप्रिया इव हि देवाः पञ्चहारतीदीपं दर्शयामि दीपानन्तरम् आचमनीयं समर्पयामि पुष्पै पूजयामि गायत्रो वै भर्णगायत्रपशवत्तस्मात् त्रीणि वर्णस्य पलासानि त्रिपथा गायत्री गायत्रीदीपं दर्शयामि दीपानन्तरम् आचमनीयं समर्पयामि पुष्पै पूजयामि उद्धेभ्यस्जातवेदो भग्नं नररथिं मम पशोऽहं च मव्यमावहजीवनं च दिशो दिशा मानो हिगंसेज्जातवेदो कामस्वं पुरुषं जगत् अभिप्रदग्न आहहि श्रियामः परिपातय एकहारतीदीपं दर्शयामि दीपानन्तरम् आचमनीयं समर्पयामि पुष्पै पूजयामि वैराग्यतैलसम्पूर्णे भक्तिवत्ते समन्विते प्रबोधपूर्णपात्रे तु ज्ञप्तिदीपं विलोकयेत् पूर्णमधः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते पूर्णकुम्भदीपं दर्शयामि दीपानन्तरम् आचमनीयं समर्पयामि पुष्पै पूजयामि नैवेद्यम् शकलह्रीं मूलेन विशेषार्घ्यभ्यन्तपि प्रोक्षय मूलेन सब्धवाराभिमन्त्र्यः सकलह्रीं ॐ क्लीं कामतुके अमोके वरदे विश्वे स्फुरस्फुरस्त्रीं परस्त्रीं इति कामधेनुविद्यया धेनुमुद्रया अमृतीकृत्य शङ्खायै सायुधायै सवाहनायै सपरिवहरायै सर्वात्मिकायै श्रीमहात्रिपुरसुन्दरीपराभट्टारिकायै नैवेद्यं कल्पयामि नमः ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् देवसवितप्रसूवा सत्यं दत्तेन प्रशुञ्चामि ऋतं त्वा सत्येन प्रशुञ्चामि अमृतोपस्तरणमसि ॐ प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा ध्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा मधुभातारुतायते मधुक्षरन्ति सन्तवः माद्वीनः सन्तोषति मधुनक्तमुदोषसे मधुमत्पात्तिवहं व्रजक मधुध्यौरस्तु नः पिता मधुमान्नो वनस्पति मधुमाहुम् अस्तु सूर्यः माध्वीर्घावो भवन्तु नः मधु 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 ब्रह्मार्पणं ब्रह्म हविर्ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैवैध्येन गन्तव्यं ब्रह्मकर्मः समाधिना महानैवेद्यं निवेदयामि मध्ये मध्ये अमृतपानीयं समर्पयामि अमृतापिधानमसि हस्तप्रक्षालनं कण्डूषं पादप्रक्षालनम् आचमनीयञ्च कल्पयामि ताम्रबलीपात्रे निवेदन सामग्री किञ्चिदाताय निवेदपात्राणि निर्गमय तत् स्थलं शोधयेत् ताम्बूलम्
ताम्बूलं समाह्यार्घ्यो दगेन प्रोक्ष्य बूहीबलसमायुक्तं नाहवल्लीधलैर्युतं कर्पूरचूर्णसंयुक्तं ताम्बूलं प्रदगृह्यतां कर्पूरताम्बूलं समर्पयामि। कुलदीपम् अन्तस्तेजोभगिस्तेज एकीकृत्यामि तप्रभं कृतादीपं परिभ्राम्यकुलदीपं निवेदये। कर्पूरनीराञ्जनं मनसः काममाहोतिं वाचः सत्यमसीमहि पशूनां रूपमन्नः समये श्रीश्रयथां यचः। न तत्र सूर्योपाधिनिचन्द्रतारकं नेमा विद्युतो भान्ति कुतोऽयमग्निस्तमेव पान्तमनुवादि सर्वं तस्य पासा सर्वमिथं विभाति न तत्पासयथे सूर्यो न साङ्गो न वावक यद्गद्भा न निवर्तन्ते तत्थामः परमं मम। कर्पूरनीराञ्जनदीपं दर्शयामि नीराञ्जनान्दनम् आचमनीयं समर्पयामि पुष्पै पूजयामि। मंत्रपुष्पम् योभां पुष्पं वेथ पुष्पवान् प्रजावाहान् वसुमान् भवति चन्द्रमा वा अपां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् वसुमान् भवति। ॐ तद्ब्रह्मा ॐ तद्वायु ॐ तदात्मा ॐ तत्सत्यम् ॐ तत्सर्वम् ॐ तत्पुरोर्नमः। अन्धच्चरति भूतेषु गुहायां विश्वमूर्तिस्त्वं यज्ञस्त्वं वषट्कारस्त्वम् इन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मस्त्वं प्रजापति त्वं तथा पापो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्मभूर्भुवः सुवरों न कर्मणा न प्रजया दानेन त्यागेनैके अमृतत्वमानसो परेण नाहं निहितं गुहायां विप्रजादेदत् यतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्थाः सन्न्यासयोगाद्यतया शुद्धसत्त्वा हे ब्रह्मलोके त्वराहान्तकाले परमृतात् परिमुष्यन्त सर्वे तह्रं विभावं परमे स्वभूतं यत्पुण्डरीकं परमद्य सग्गस्थं तत्रापि दह्रं गहनं विश्वगस्तस्मिन्यन्तस्तदुपासितव्यं यो वेदाधो स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परमेश्वरः। शिवे शिवसुशीतलामृत तरङ्गकन्तोल्लसन्नवावरण देवते नवनवामृतस्यन्त्यनी गुरुक्रम पुरस्कृते गुणशरीर नित्योज्ज्वले षडङ्गपरिवारिते कलितयेष पुष्पाञ्जलि। श्रीललितामहात्रिपुरसुन्दर्यै नमः पुष्पाञ्जलिं समर्पयामि। उपचारम् देवदेवोत्तमे देवता सार्वभौमे अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायिके ऋग्वेदप्रिये ऋग्वेदमवतारय। अग्निमीहीलय पुरोहितं यज्ञस्सदेवं ऋत्विजं होताहारं रत्नदाममं हरिः। देवदेवोत्तमे देवता सार्वभौमे अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायिके यजुर्वेदप्रिये यजुर्वेदम् अवतारय। यजेद्भो जेत्वा भाग्यवस्तो भाग्यवस्तदेवो वस्सविता प्रापयत्सु श्रेष्ठतमाय कर्मणे हरिः। देवदेवोत्तमे देवता सार्वभौमे अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायिके सामवेदप्रिये सामवेदमवतारय। एतत्सामागायन्नाहास्ते हा हो हा हो हा हो अहमन्नमहमन्नमहमन्नम् अहमन्नादो अहमन्नादो अहमन्नादः अहश्लोहकृद् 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 अहमस्मि प्रथमजारुथास्य पूर्वं देवेभ्यो अमृतस्य न पायि यो मा ददाति सायि देवमा वा अहमन्नमन्नमदन्तमा एत्मि अहं विश्वं भुवनमभ्यभवां सुवर्णज्योति एवं वेता इत्युपनिषत्। अग्न आयाहि वीतये ज्ञानो अव्यधातये निहोतादस्सि परिषि हरिः। देवदेवोत्तमे देवता सार्वभौमे अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायिके अथर्ववेदप्रिये अथर्ववेदमवतारय। सन्नो देवैरविष्टय आपो भवन्तु वीतयः संयोरभिस्रुवन्तु नः
हरि ओं देवदेवोत्तमे देवता सार्वभौम अखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायिके श्रोत्रप्रिये श्रोत्रमवधारय देवदेवोत्तमे देवता सर्वभौमे अखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायिका सङ्गीतप्रिये सङ्गीतमवधारय शस्त्रसामरनृद्गीतवाद्य समस्तदोपचारान् समर्पयामि महामन्त्रराजान्तबीजम्बराघ्यं स्वतोऽन्यस्त बिन्तुस्वयंन्यस्त हार्थं भवद्वक्तरवक्षोज गुह्याभिधानं स्वरूपं सकृतुपावयेतस्त्वमेव तदान्ये विकल्पेषु निर्विण्णसिद्धास्ततेऽहं समाधाय बिन्दुत्रयं ते पुनः परान्तस्सन्धानसिन्धौ निमग्ना पुनर्गर्भरन्ध्रं न पश्यन्ति धीराः शकलह्रीं ॐ ह्रीं सर्वविघ्नकृद्भ्यः सर्वभूतेभ्यो फट् स्वाहा इति दक्षकरार्पितं वामकर तत्त्वमुद्रापृष्ठं सलिलं फल्योपरिदत्त्वफाणमुद्रया वलिम्बोदैर्क्रासितं विभाव्य योनिमुद्राय प्रणमेतो ततः पाथौ प्राक्षाल्य आचम्य यथाशक्तिजपमाचरेत् गुह्यादियुग्यगोत्रे त्वं गृहाणादस्कृतं जपं सिद्धिर्भवतु मे देवी त्वत्प्रसादान्मयस्थिरा गुह्यादिगुह्यगोत्रे त्वं गृहाणास्मत्कृजं जपं सिद्धिर्भवतु मे देवी त्वत्प्रसादान्मयस्थिरा अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानानञ्जनशलाकाय चक्षुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाज्ञनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः ब्रह्मानन्दं परमसुगतं केवलं ध्यानमूर्तिं त्वन्तातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्म्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वती साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि ब्रह्मानन्दं परमसुगतं केवलं ज्ञानमूर्तिं त्वन्तातीतं गगनसदृशं तद्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वती साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि नमस्ते नाथ भगवन् शिवाय गुरुरूपिणे विद्यावतार संसिद्ध्यै श्रीक्रुधानेकविग्रह अमुखानन्दनादाय मम श्रीगुरवे नमः अमुखानन्दनादाय गुरवे परमाय मे अमुखानन्दनाथाय गुरवे परमेष्टिने यतिदं श्रीगुरुस्तोत्रं स्वरूपोपलक्षणं फालभावानो सारेण ममेदं हि विशेष्टितं बालभावनो सारेण ममेदं हि विशेष्टितं मातृवात्सल्य शत्रुसन्ध्वया देवी विधीयतां बालभावनुसारेण ममेदं हि विशेष्टितं मातृवात्सल्य शत्रुसन्ध्वया देवी विधीयतां श्रीरस्तु श्रीरस्तु श्रीरस्तु। स्वस्ति मंत्रार्थाः सत्याः सखबला सन्त्विति भवन्तो महान्तो न गृह्णन्तो अनगृह्णन्तो अनयोर्दम्पत्यो कुमारस्य कुमार्याश्चत् वेदोक्तं दीर्घामायुष्यं भूयादिति भवन्तो महान्तो न गृह्णन्तो अनुगृह्णन्तो अनयोर्दम्पत्योर्कुमारस्य कुमार्याश्च वेदोक्तं दीर्घमायुष्यं भूयादिति भवन्तो महान्तो न गृह्णन्तो अनगृह्णन्तो शुभमुहूर्तो भूयादिति भवन्तो महान्तो न गृह्णन्तो अनुगृह्णन्तो तथास्तु। तल्लग्नापेक्षया आदित्यादीनां नवानां ग्रहाणाम् आनुकूल्यं भूयादिति भवन्तो महान्तो न गृह्णन्तो अनुगृह्णन्तो ये ये ग्रहा शिवेतरस्तब्धेषु स्थिता तेषां ग्रहाणां शुभस्थानबलावाप्तिरस्त्विति भवन्तो महान्तो न गृह्णन्तो अनुगृह्णन्तो
ये ये ग्रहा शुभस्थानेषु स्थिता तेषां ग्रहाणाम् अधिशयेन शुभबलप्रदातृत्वं भूयादिति भवन्तो महान्तो न गृह्णन्तो तथास्तु अनुगृह्णन्तो ये ये ग्रहा शुभस्थानेषु स्थिता तेषां ग्रहाणाम् अधिशयने शुभबलप्रदातृत्वं भूयादिति भवन्तो महान्तो न गृह्णन्तो अनुगृह्णन्तो अनयोर्दम्बध्यो आयुर्बलं यशोभार्च पशव सद्धैर्यं सिद्धिर्लक्ष्मी क्षमा कान्ति सद्गुण आनन्दो नित्योत्सवो नित्यश्रीर्नित्यमङ्गल निध्ये तेषां सर्वथाभिवृद्धिर्भूयातिति भवन्तो महान्तो न गृह्णन्तो अनयोर्दम्बध्यो आयुर्बलं यशोवाच्छपसवः सद्धैर्यं सिद्धिर्लक्ष्मीक्षमा कान्तिः सद्गुण आनन्दो नित्योत्सवो नित्यश्री नित्यमङ्गल नित्यदेशां सर्वथा अभिवृद्ध्य भूयादिति भवन्तो महान्तो न गृह्णन्तो अनुगृह्णन्तो इमौ दम्पती भारती ब्रह्माणाविव दीर्घायुष्यौ लक्ष्मीनारायणाविव नीरोगशरीरौ उमामहेश्वराविव नित्यसमसेथौ शशीपुत्राविव समस्तैश्वर्यसम्पन्नौ रदिगन्धर्भाविव भुङ्खानुबुङ्ख प्रेमपथौ अनुसूया अध्रि इव सर्वलोकसम्मान्य शतपथ्यौ द्रौपदी यतिष्ठ्राविव श्रेष्ठेष्ठ जनसंवृद्धौ लोभामुद्रा कुम्भ सम्भवाविव शान्थौ धान्थौ महान्थौ बहुमित्रौ बहुपुत्रौ साधुमित्रौ सच्चरित्रौ जितजन्यौ कदधैन्यौ वदान्यौ मूर्तन्यौ देवकल्पौ जितकल्पौ सिद्धसङ्कल्पौ च भूयास्थामिति भवन्तो महान्तो न गृह्णन्तो अनुगृह्णन्तो व्यास इव पुराणेषु पाणिनिरिव व्याकरणेषु गणात इव दर्घे जैमिनिरिव मीमांसायां कपिल इव साङ्ख्यशास्त्रे गौतम इव न्यायदर्शने शुक्र इव काव्ये जनक इव तद्वज्ञाने प्रह्लाद इव भगवद्भक्तौ धनत इव धनसमृद्धौ सौभरिरिव सन्ताने हरिश्चन्द्र इव सत्यवचने भीष्म इव ब्रह्मचार्ये जलधरितौ गाम्भीर्ये मार्गण्डेय इव स्थिरजिविद्वेषे भूयादिति भवन्तो महन्तो न गृह्णन्तो अनुगृह्णन्तो इमौ दम्पती धनवन्थौ धान्यवन्थौ पुत्रवन्थौ मित्रवन्थौ हेमद्धौ धीमन्थौ ओजस्विनौ तेजस्विनौ मनस्विनौ यशस्विनौ तपस्विनौ तरस्विनौ क्षान्तिमन्थौ तान्तिमन्तौ कान्तिमन्तौ शान्तिमन्तौ शक्तिमन्तौ भक्तिमन्तौ भुक्तिमन्तौ वृद्धिमन्तौ आयुष्यवन्तौ आरोग्यवन्तौ सत्यवन्तौ हृद्यभौवनौ बहुधान्यौ मनुजमान्यौ च भूयास्तिति भवन्तो न गृह्णन्तो अनुगृह्णन्तो एतत्ग्रामस्था सर्वे जना नीरोका निर्वध्रवा सदाचारसम्पन्ना आड्या निर्मत्सरदयाळ वच्च भूयासुरिति भवन्तो न गृह्णन्तो महन्तो न गृह्णन्तो अनुगृह्णन्तो राजा विजयी दयाळोर्धार्मिकोऽस्तु एतत् इमौ दम्पती धनवन्तौ धान्यवन्तौ पुत्रवन्तौ मित्रवन्तौ ह्रीमद्धौ धीमन्तौ
ओजस्विनौ तेजस्विनौ मनस्विनौ यशस्विनौ तपस्विनौ तरस्विनौ क्षान्तिमन्तौ थान्तिमन्तौ घान्तिमन्तौ स्वान्तिमन्तौ शक्तिमन्तौ भक्तिमन्तौ भुक्तिमन्तौ वृद्धिमन्तौ आयुष्वन्तौ आरोग्यवन्तौ सत्यवन्तौ हृद्भवनौ बहुधान्यौ मनुजमान्यौ स भूया आस्त इति भवन्तो महान्थोऽनुगृह्णन्तो अनुगृह्णन्तो तदास्तु श्रेर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमावेथाच्चोभयमानं महीयतः धान्यं धनं वसं बहुपुत्रलाभं सतसं वत्सरं दीर्घमायुः श्रीरस्तु।